राम राम सा। पहले सतयुग री बात है, मैं आपने चानणी के छठ रो व्रत वे नी, चंदा छठ बाजे, ऊभ छठ केवे कोई, इरी मैं व्रत री आपने कहानी कहूँ, ऊभ छठ री जको सुनो। पहला सतयुग री बात है, एक ब्राह्मण हा, जेकर टाबर टूबर कोनी हा, बांझड़ा हा ब्राह्मण, जेकर खासी उम्र गी परी, बूढ़ा वेगा, जण भगवान ने प्रार्थना करता, हरेक जगह जाता जठे, जिण मने एक बेटी हुई। एन चांद उजास हुयो, उग्यो और बा बेटी जलमी। जब बीरो नाव राख दियो चंदन षष्ठी। चंदन षष्ठी नाव राख दियो, ने पूरो जन्मदिन मनावे। वा 5-6 बरी हुई, एक बात कहे, मैं तो व्रत करूं छठ रो। वा भाई व्रत अब कोई नगरी में करे कोनी, तू करे? के हाँ, मैं तो छठ रो व्रत करूं। दिन बदे, ए चंदन तो लगाई लेवे, ए थोड़ो चंदन ले चरणामृत में फास लेवे, ए अब खड़ी हो जावे। बीरे हाथे तो सहेलियां रोएगी। और यूं करता करता थोड़ी 5-7 बरी हुई, स्कूल में मेले, छह अक्षर बता बिन तो आवे कोनी। मास्टर कहे, आ कई अजूबा री बात होगी, हगळी पढ़े जिका कोई पांच ही पढ़ ली, कोई छठी पढ़ ली, आ तो छह अक्षर ही बता कोनी, रोजीना स्कूल आवे तो ही। यूं करता कोई विद्वान लोगां ने पूछ्यो, कियो भाई, आ चंदा छठ बाजी, इने छह अक्षर बता नहीं आवे। इरो व्रत है, जिका करी लोग, एर मृत्यु लोक में इरो नाव अमर वे के, जको इनो नाव रे ऊभ छठ। वा यूं करता अठीने एक सेठ हा, जका नगरी में दूजो कोई चोखी बस्ती हीज कोनी, ब्राह्मण लोगां रो घर कोनी हा, एक बाणिया रो घर हीज हो। वो बाणिया रो घर गेला माथे, गेला माथे जको कोई आवे साधु संत, जकन वो बाणियो पाणी पावे, भोजन वोजन करावे, वो आव आदर राखे। बेटा हा जको हगळी मद्रास देसावरा में कमावण जावे, बे सेठ सेठाणी नगरी रे मायने रेवे। एक दिन यो के संत आया, जण ते तो सेठाणी सही ही, संतां ने पाणी आणी पायो सेठ, ए सेठ कियो, महाराज भोजन करो, बिराजो। महाराज बैठ गा, सेठाणी भोजन बणावण लागी, इनके रेस्ट में रेगी। अबे भोजन बणावे कीकर? दूजी जात रा भोजन कोई बणावे नहीं, महाराज ही में नहीं। जण अठे अठे लुगायां ने लुगायां पूछे, कोई मूर्ख ही कह देवे तो हात वारी हिनान कर ले, बणाई दे। और हात वारी हिनान कर, ए महाराज भोजन बणाई दियो। आगे महाराज कई ब्राह्मण लोग आता जको साग रोटियां कोनी खाता, पक्की रसोई जीमता, खीर अर पूड़ी जीमता। सेठाणी आपरे जी खीर बणाई दी, अर पूड़ियां बणाई दी। अबे महाराज ने भाणो पुरस्यो, सेठ ली जाए, भाणो पुरस्यो तो महाराज भोग लगायो भगवान रे, भोग लगाया महाराज आंख्यां खोली, आंख्यां बंद कर भोग लगायो, आंख्यां खोली के आगे देखे तो लोई रात, थाली रे मायने खीर री जगह कीड़ा। अरे के महाराज ने गुस्सो आयो रे, जुल्म करिया, अब माए भगवान ने भोग लगाई दियो। तो भगवान तो अबे एड़ा लोई रात री ने कीड़ा रो भोग लागो। अब मैं दोष में हुए, हेगो पापी हेगो मैं तो। मने श्राप दे दियो, जाओ तुम कुत्ता बन जाओ, या तुम बैल बन जाओ। तत्काल देह छोड़ दियो तो बेटा बहुआं कोई घरे कोनी। एर कुत्तो सेठ सेठाणी एक हाथी दोनों मरतू हेगी। वा पाछो जलम लियो, सेठ तो बन गया गाय ब्याई जको बैल, एर सेठाणी बन गई कुत्या। अब कुत्या तो घर रुखाळे, घर मायने बैठी रेवे, कीड़ी ने आगे पाछे कोनी होण दे, इतो घर रुखाळे पक्को। एर बैल जको आ मोटो हियो नारियो और हाई वाल करियो जको आपरे जी रे हळ खड़े। अब सराद आयो सेठाणी रो। जण वो बैठो रियो घरे, एन हागड़ी मेल्यो हळ खड़ने। हागड़ी देख्यो सेठ हृदय गांठ कितो ही खेत खड़े बावे। एर आज मारो नी बाईजे पूरो, तो कहे कि तू खेत पूरो बायो कोनी, ओळ बदे। वो तो बळद ने कोई पाणी पायो, ने कोई चारो नी रियो, ने कोई आप ही पारो खायो। सुबह रो शाम ताई एक ही कोई खड़िया गयो। अबे आ कुत्या बैठी खीरी कढ़ी रे कने। वा बीरणी देख्यो, मैं जाऊं, जको महाराज टेम हेगी जीमण की, आई, जको पाणी रो शुद्ध घड़ो भर लूं। कोरो घड़ो लेन कने गंगा नदी बहती जिका मूं पाणी भरने गिवी। जिते तो कुत्या तो बैठी कने, अर एक चील है जको सांप लेर जावे। जको जेर रो छांटा पड़गा कढ़ाई रे मायने। जण कुत्या देख्यो रे, आगे तो आपां है, जको महाराज ने रोटी घाली, कुत्या अर बैल बण्या हां। अबे ब्राह्मण लोग आपरे जेर खीर में खा जाई तो मर जाई, अब काई करां। बीनणी आयर घड़ो मेल्यो कढ़ाई रे कने, एर के कुत्तियां एकदम चारूं मेर जीभ फेर दी, खीर रे मायने लाळां नेक दी। एर कोरे गळे गळे, जेर तो पीछे हो, कोरे गळे गळे लाळां नेक दी, जीभ फेर दी। एर के बीनणी ने गुस्सो आयो, अबे मैं केड़ी खीर बणाऊं? ब्राह्मण लोग तो जीमण आवण आळा है। एर केड़ी करी, कदी तो कीड़ी नी आगी पाछी नी देवे ना। आज देखो, जो खीर ने ऐंठी कर दी, अब कीकर खवाड़ूं ब्राह्मणां ने खीर ऐंठोड़ी। वा ले होटो, एन कूटण लागी हाची कुत्तियां ने। कूटे जो कड़ियां तोड़ दी। बेटा ने रीस आई, वो ही कूटी। कड़ियां तोड़ दी, ने कोई पाणी पायो कुत्तियां ने, ने कोई भोजन करायो कुत्तियां ने, भूखी तिरी कुत्तियां ठिड़ीजती ठिड़ीजती बळद रो खूंटो हो रोप्योड़ो, जिण कने जार बैठ गई। बैठ गई रे शाम रे अबे बळद आयो घरे, ए चारो नीरिया, ए ठाणे रे मायने चारो खायो वो तो। ए रे बैठा दोनों ही, कुत्तियो और बैल, बैठा बैठा बैल केवे के थारे तो आज जिको हेठाणी हराद हो, जिको थने तो आज पेट भर खीर खाड़ी रही, एर पेट भर थने आज पाणी पायो वे, दूध पायो रही, रोटियां खाड़ी रही। एर मने तो आज एड़ो हागड़ी मेल्यो मारो बेटो, जो मने ने तो कोई आज पाणी पायो, एर ने कोई आज मने चारो नेक्यो। एर ने सुबह रो शाम ताई खड़े गयो, जो मैं तो खूब भूखा मर गयो। के कुत्तियां रोई हाची बैठी बैठी, चिल्ला चिल्ला रे। एर पाछी बोली के आ हकीकत वेगी, आगे तो देखो सरापा पा बैल कुत्तियां वेगा, महाराज सरापो। अब चील आई जको खीर मांयने सांप ने छांटा जेर रा, सांप ले आई जको। जे मैं देख्यो अब बिरामण लोग जीमे तो सराद मारो है और मने सराप लाग जाए कठे। मैं बीनणी देखता देखता चारूं मेर जीभ फेर दी, लाळां नेक दी खीर में। जको बीनणी ने गुस्सो आयो, जो खूब मने तो कूटी, कड़ियां तोड़ दी। जको मैं तो पाणी पियो और कोई भोजन करियो, क्यों है कांई? अब बेड़ी बात हुणे कुण? बेटा और बहू। बेने नींद आई कोनी। बे बेटा बहू बे बोले दोनों, बे हुता जको बेने बात हुणे। के क्यों रे, आ बात के करेगी? आपां तो बात ने हमज्या कोनी। अबे महाराज करे चौमासो, 4 महीना रो, जैन धर्म रा महाराज, बे ज्ञान कथा करे, आगला जन्म रे, लारला जन्म रे, सात जन्म रे कथा बतावे, कथा बतावे जण बा, बेटो कांई करियो कि हगळा निवड़गा, बखाणा खाण बासर, ने रात रे गयो महाराज कने, क्यों महाराज, एक आपने बात पूछूं कि आप पहला जन्म रा हेवे जिको बताओ, लारला जन्म रो तो हा जन्म रा बताओ, जण मारे माँ बाप कांई जन्म में रिया, जो कि बा मने बात बताओ। महाराज ध्यान लगा कियो के भाई वो बैल है तू खड़े, जिको थे थारो बाप, संतान सराप रेगो, आ कुत्तिया घर उकाळे, जिको है थारी माँ। क्यों महाराज, एण उद्धार हेवे कांई कहणो है, जिको मने बात बताओ। जण महाराज कियो, क्यों भाई भादो रे महीना री छठ आवे अंधारी, बिने केवे ऊब छठ, कोई केवे चंदा छठ। बीरो कोई आया बाया कोई व्रत करे, वो व्रत कर अन वो दान पुण्य संकल्प बीरा नाम में देवे, जोड़ो कपड़ा देवे, था बेटा कोई व्रत करो, बेने कुत्तिया रे बैल रे नाम रा, शेष अटणे रे नाम रा जोड़ो कपड़ा दो, भोजन कराओ, पांच बर्तन देवो, सवागणी सेठाणी फीणी बिछुड़िया देवो, संपूर्ण उजवणो छठ माता रो करो। अर्घ देवो जिको बी बैल रे कुत्तिया रे माथे देवो, तो बेन मोक्ष होवे। वाह भाई गांव गांव निंगे करे, एक गांव रे मायने पतो वियो कि बी गांव रे मायने बिरामणी बेटी है जिको बा ऊब छठ रो व्रत करे। वे सहेलियां बेन बुलार ले ऊब छठ रे दिन व्रत करायो आपरे घरे, आपरे घर भोजन करायो। बा ऊब छठ रो अर्घ दियो, चांद उग्यो जण बे हगळी, जका कुत्तिया रे बैल रे नाव रे माथे दियो। क्यों आज मैं व्रत करियो हां ऊब छठ रो, जको सारो ही पुण्य, दान पुण्य करियो जको, व्रत करियो जको, इरो फल इने कुत्तिया ने बैल ने मिल जो, ने मुक्ति हुई जो। ओ संकल्प कर लियो। जल छाड़्यो, के एकदम बैल हो जकारो तो वो सेठ वेगो, कुत्तिया ही जकार सेठाणी हेगी, बेटा बहू ने आशीर्वाद दीवी, बेन जीव री मोक्ष हुई। उण दिन अमर कथा हुई, जण भगवान कह्यो, जर ते कृष्ण अवतार हुई, जर ते ऊब छठ री कथा अमर हुई। इति श्री ऊब छठ भगवान की जय हो। आपके अर्पण है भगवान हो, भूल चूक हो जावे तो माफ करजो, अधूरी है तो पूरी मान लीजो। जो कुछ दान पुण्य है आपके। आशा बाड़ी, आशा बाड़ी जब बेटी कन्या कंवारी कांई करे, भिंडाई जी री बाड़ी, विश्राम देवता री बाड़ी, पंतवारी री बात है, राय दामोदर री बाड़ी, 33 करोड़ देवी देवता री बाड़ी, बाड़ी पूजा कांई वे, अन्न वे, धन वे, लास लक्ष्मी रेवे, तिलोड़ी में तेल वे, गिलोड़ी में घी रेवे, सासू जी रे पुरसण है, गिद्दी रे बेसण, साईं रा दर्शन, खोळा में कंवर वे, समर समर झांझर वे, और दिखणी सीर वे, पीर सासरो अमर वे। आशा बाड़ी संपूर्ण बातां रे आशा पूरजो, पीर सासरो अमर करजो। उठो बायां उठो, थाने देव विनय टूटो, जाडी रोटी गोली डली, विनय जी पूरे मन की डली, तप्या तप्या फळ वेजो, म्हाने कहाणी कथा रो फळ वेजो। वार है शनिवार, तिथि उब छठ, कृष्ण पक्ष है, जो जो नाव दान पुण्य श्री कृष्ण अर्पण आपके, भगवान की जय हो।